पेशे खिदमत है सिंध जी खूबसूरत शायर अयूब खोसो जो खूबसूरत गज़ल। सुकी वियो खून रस्तनि ते रुगो पोयां कहाणियूं थियूं। सुकी वियो खून रस्तनि ते रुगो पोयां कहाणियूं थियूं। सवें सूरज उजामी विया अखियूं रोई पुराणियूं थियूं। ॾिसो तारीख़ जे तन ते पई आ धूड़ जी चादर। ॾिसो तारीख़ जी तन ते पई आ धूड़ जी चादर। हिते केॾा गगा फाटा हिते केॾियूं मयाणियूं थियूं। कॾहिं ज़ंजीर पातासीं कॾहिं सहरा लताड़ियासीं। असांजो वक़्त खां अॻु में हिते पोड़ियूं जवाणियूं थियूं। गुलाबनि जहिड़ी जिस्मनि लाइ कफ़न बि कोन हथ आया। मिटीअ खे माठ में ओढ़े दफ़न हो सूंहराणियूं थियूं। सितारनि कोन सीननि ते अखियुनि जा इश्क लेटाया। सदियुनि खां आबगातनि ते वफ़ाउनि जूं पुॼाणियूं थियूं। तमाची तूं किथे नाहीं न को आ रूह कींजर में। उञाइल शाम जो पंछी ॾिसनि अॼु बि मुहाणियूं थियूं। ग़ज़ब जा नींहं हाथिन में चयोसीं वेह पढ़ंदासीं। असां खां कोन पर आहिनि अखियूं हुन जूं टकाणियूं। मञोसी हुसन जी ख़ुशबू गमन जो बार थी लाहे। असांजे दर जूं रातियूं न ज़ुल्फ़ुनि खां घटाणियूं थियूं। सुकी वियो खून रस्तनि ते रुगो पोयां कहाणियूं थियूं। सवें सूरज उजामी विया अखियूं रोई पुराणियूं थियूं। अखियूं रोई पुराणियूं थियूं।